السلام علیکم، خبریار میں خوش آمدید. میں ہوں آپ کا ہوسٹ آفتاب اقبال. خواتین و حضرات، آپ کو لیے چلتے ہیں منی تھیٹر، جہاں پاکستان حسب معمول برے حالوں میں ہے. یہ حال ہے جی، ٹھیک ہو؟ آپ سنائیے، آپ پھر سے مصیبت میں ہیں؟ میں کدوں نہیں سہائے گا، 73 سال تو میں انجی ہیں. اچھا جی، میں ذرا تعارف کروا دوں سب کا. یہ سب ڈمی میوزیم سے آئے مہمان ہیں. مریم نواز ہے ہمارے ساتھ، مولانا کے ریپرزینٹیٹیو ہیں، اور طلال چودھری ہمیشہ ہر اس جگہ موجود ہوتے ہیں جہاں انہیں نہیں ہونا چاہیے. اور وہ جو پیچھے دو بیٹھے ہیں سیاہ چشموں والے، سر وہ بڑے انٹرسٹنگ کیریکٹرز لگ رہے ہیں. وہ کون ہے؟ آپ گیس کیجئے کون ہے. سر یہ کوئی سی آئی اے کے ایجنٹس ہیں؟ یہ میڈیا مالکان ہیں اور بڑی دیر سے حکومت کا چیزہ بھی لے رہے ہیں، پریشان بھی ہیں. سر پریشان کیوں ہیں؟ نواز شریف کی تقریروں نے پریشان کر رکھا ہے کہ چلائیں یا نہ چلائیں، اس کا ذکر کریں یا نہ کریں. کریں گے ذکر تب مارے جائیں گے، نہیں کریں گے تب مارے جائیں گے. جبکہ سر جلسوں میں سب سے ہاٹ آئٹم جو ہے وہ نواز شریف کی تقریر ہی ہے. بھئی ظاہر ہے، اس لیے کہ وہ جو بات کر رہے ہیں وہ ایسی لاؤڈ ہے، ایسی لرزہ خیز ہے، اور اس نے بہت پریشان کر رکھا ہے. اسٹیبلشمنٹ تو پریشان ہے ہی، عمران خود بہت پریشان ہے. عمران کے بارے میں ہمیشہ کہتا ہوں اس کی ایک ہی خوبی ہے کہ وہ کرپٹ نہیں ہے، لیکن اس کی حکومت انتہائی نااہل ہے، اور اس کی سب سے بڑی دلیل یہ لوگ ہیں، یہ جو غریب غربا ہیں. کیوں جناب، آپ بتائیے کیا معاملات ہیں؟ کی دسیا تانوں آ دوائیاں ہی نہیں مان ہے گیاں، کرائے 100 گنا ود گئیاں نو. کچن چلانا مشکل ہو گیا آفتاب صاحب، بچوں کی فیسیں دینا مشکل ہو گیا. او بھین میری یہ روندی کیوں ہے؟ ادھر میرے وال دیکھ، میرے نال کی ہو رہا. اور وہ رو رہا ہے بیچارہ. کوئی 73 سال تو ہو رہا ہے. میرے کی حال ہے؟ آپ کا کیا حال ہے؟ پہنے ہیلو ادھر میں سلام کیتا، پہلے آپ کا کیا؟ چودھری صاحب پلیز مجھے بات کرنے دیں. آپ سنائیے کیا حال ہے آپ کا؟ وہ ٹھیک ہے بہتر ہے. کیا آئٹم ہے یہ؟ اچھا میری گل سنو، مولوی صاحب بھی بیٹھے، انہوں نے کیوں نہیں گل کر دے تسی؟ آپ سنائیے کیا کر رہے ہیں آج کل، چاہتے کیا ہیں آپ؟ ہمارے قائد کی ایک ہی ڈیمانڈ ہے. یعنی نواز شریف؟ نہیں جی نہیں، وہ بھی ہیں لیکن اصل قائد جو کیا پینترا بدلا ہے مولانا نے. نہیں وہ بھی ہیں. اصل قائد تو آپ جانتے ہیں ہمارے کون ہیں. ہاں، اصل قائد تو آپ کے بڑے مولانا ہے نا. جی بالکل. اب دیکھیں، سلیم صافی نے ٹھیک کہا ہے کہ یہ تینوں بڑی پارٹیاں آپس میں سنک ہی نہیں ہیں. ان کا سنک آؤٹ ہے. جس چیز کا سنک آؤٹ ہو کیا پریزنٹیشن ہوگی. یہ جو بھی کہہ رہے ہیں نا کہ ہم سنک نہیں ہیں، وہ ڈرامے بازی کر رہا ہے. یعنی آپ سارے ایک پیج پہ ہیں، ایک ہی بات کرتے ہیں. کیوں جناب، آپ ایگری کرتے ہیں نواز شریف صاحب جو ڈیلی تقریر کر رہے ہیں وہاں سے؟ دیکھیں نواز شریف جو کہتے ہیں بہت سی ایسی باتیں ہیں جو کہ دیکھا نا، مطلب آپ سے وہ باتیں کہیں نہیں جا رہی. پرابلم کیا ہے؟ ایک پرابلم ہے آفتاب صاحب، اسٹیبلشمنٹ. وہ کیا پرابلم ہے؟ اسٹیبلشمنٹ سے کہیں کہ ان کی پشت پناہی کرنا بند کر دیں، ہم سلوٹ مارنے کو تیار ہیں. یہ ویسے بڑی عام بات ہے. آپ دیکھیے گا آفتاب صاحب، ہم ہی نے اسے سولی سے اتارنا ہے، ہم ہی نے اس کے حالات ٹھیک کرنے ہیں. کیونکہ حالات خراب بھی تو آپ ہی نے کیے ہیں نا. سبھی نے یہ کیا ہے، اس میں ہم بھی شامل ہو گئے ہیں. چلو شکر، آپ مانتی تو ہے نا. ویسے میں آپ کو بتاؤں ان کی بدحالی کی وجہ کیا ہے؟ کیا؟ اسٹیبلشمنٹ. یہ بیچارہ 2 قدم آگے جاتا ہے، وہ ٹانگ کھینچ کر پیچھے لے آتی ہے. گل تو ویسے 100% ٹھیک کی ہے بی بی انہوں نے. یعنی اسٹیبلشمنٹ کھینچتی ہے تمہیں؟ نہیں سارے ہی کھینچ دیا، اسٹیبلشمنٹ بھی، یہ بھی بچے تسی بھی. اس میں ہمارا کیا قصور ہے؟ ہم تو وسل بلوئنگ کرتے ہیں. اتنے بہ کے کری جاتے نا، سڑکوں تے بھی آؤ. سڑکوں پہ کیوں ہیں جب یہاں بیٹھ کر ایک مقصد پورا کر رہے ہیں؟ مقصد پورا ہو رہا ہے بھئی، ہم یہی کر سکتے ہیں، اور کیا کریں؟ لوگوں کو کٹھا کر، انہوں نے ویئرنس دے، پاکستان دی محبت انہوں نے دل چ پیدا کر. تسی سڑکاں تے جاؤ، چوکاں چ شو کرو. میں کہنا اسمبلی ہال دے سامنے شو کر. تو سنیا نہیں رسو نے کی کیا تیرے ورگے واسطے؟ کیا کہا ہے؟ کہندا جڑے پڑھے لکھے لوگ نے اپنے ملک دی بری حالت ویکھ کے بھی گھراں 'چ بیٹھے رہندے نے. میرا جی کردا میں انہاں دے جا کے گھر ٹھا دیاں. یار تھوڑا سمجھایا لوگوں کو، اور کیا سمجھائیں؟ اے تے مٹی سمجھایا. آ بیٹھے ہی تیرے سمجھے. آوے آ ویلڈر جے بھائے تو میے دے نعرے بجن گے، میے دے نعرے بجن گے، میے دے نعرے بجن گے. بیٹھ جاؤ. او تسی لگے رہو مینوں ڈانٹ رہے ہیں. میے دے نعرے بجن گے، میے دے نعرے. میں لت مارنی، پھر تو کسی نوں دسن جوگا نہیں رہنا. اچھا، کسی کو یاد ہے کہ یہی طلال چودھری، یہی سکرپٹ، یہی ٹھمکے کاف لیگ کے لیے بھی لگایا کرتے تھے؟ اوئے ہوئے، یعنی کمال ہے بھئی. حتیٰ کہ سوٹ بھی یہی ہوتا تھا. نہیں امیر آدمی ہے لیکن سوٹ بھی یہی تھے. جو اسلام کی حال ہے تیرا؟ میں ٹھیک ہیں. تیرا بھی میرے والا ہی حال ہے. آیا 10 منٹ مینوں ساتھ دوا دے. میں تو کہتی ہوں قائد اعظم کی روح دیکھ رہی ہوگی کہ ہمارے ملک کے ساتھ کیا ہو رہا ہے. دیکھو کہن کون رہا ہے. باقی آپ کو یہ بات کہتے ہوئے
کچھ ملال نہیں ہوتا. فراز کا مصرع ہے وہ گفتگو نہ کر کہ تجھے بھی ملال ہو. ਵੀਰੇ ਹੁਣ پورا ہی سنا دے. وہ کہتے ہیں کہ پھر چھیڑ دی ہے تو نے گئی ساعتوں کی بات, وہ گفتگو نہ کر کہ تجھے بھی ملال. ਉਹ ਪੁੱਤਰ ਤੁਸੀਂ ਵਿਹਲੇ ਹੀ ਬੈਠੇ ਹੋ ਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਲੱਤ ਹੀ ਖੁਰਕਦੇ ਹੋ. اچھا جی, یہ جو کوئٹہ کا جلسہ تھا نا جی, اس کے 2-3 بڑے خطرناک پہلو ہیں. تو وہ کیا؟ ایک تو بڑا کلیئرلی چیف منسٹر بلوچستان نے کہہ دیا ہے کہ یہ پی ڈی ایم کا نہیں, بی جے پی کا جلسہ لگ رہا تھا کہ اسرائیل کا اسکرپٹ ہے, کوئی بھارت سے آیا کوئی اسکرپٹ, کہ وہاں پر بلوچستان کی علیحدگی کی باتیں ہوتی رہیں. یعنی باقاعدہ ایک مولانا نے یہ فرما دیا کہ جی بلوچستان کو الگ ہو جانا چاہیے پاکستان سے. یہ الگ بات کہ اٹ واز اے سلپ آف ٹنگ. میری ان سے بات بھی ہوئی, وہ کہہ رہے تھے, اور انہوں نے بے شمار چینلز پہ وضاحت بھی دے دی, لیکن ایک بیڈ ٹیسٹ تو کریٹ ہو گیا نا. ایک ایسی چیز جو آپ کا ایک طرح سے ڈیبیو تھا, مطلب مولانا اویس کی یہ پہلی بڑی تقریر تھی کسی بڑے جلسے میں. پھر انہوں نے یہ بھی کہا کہ میں نے بات استفہامیہ کی تھی, انٹروگیٹو, کہ کیا بلوچستان کو الگ ہو جانا چاہیے. میں سجیسٹ کروں گا ان اکابرین کو, سیاستدانوں کو, کہ استفہامیہ فکرے استعمال نہ کیا کریں. میڈیا بڑا روتھ لیس ہے, اور میں یہ مثال دوں گا ایک عجیب و غریب, بالکل کانٹیکسٹ سے شاید ہٹ کے, فلم سنجو کی. تو وہ کیا؟ اس میں سنجے دت کے خلاف جو کیمپین شروع ہوئی تھی نا آج سے کافی سال پہلے 90s میں, جی, جب اسے ٹیررسٹ قرار دیا گیا تھا تو ایک بہت بڑے اخبار نے ہیڈ لائن لگا دی تھی, سنجے دت اے ٹیررسٹ, اور سائن آف انٹروگیشن تھا. تو یہ نہیں ہونا چاہیے. جو پڑھتا ہے نا اسے یہی سمجھ آتی ہے کہ ہی از اے ٹیررسٹ. پیپل ڈونٹ بادر اباؤٹ دا سائنز آف انٹروگیشن اینڈ ایکسکلیمیشن. تو اس لیے مولانا آپ نے اگر استفہامیہ بات کی ہے تب بھی اوائڈ کیجئے, تنزیہ کی ہے تب بھی اوائڈ کیجئے, کیونکہ یہ دیکھیں کہ آپ کس موضوع کو چھیڑ رہے ہیں اور کہاں جا کے چھیڑ رہے ہیں. بلوچستان میں ایک سینسٹیوٹی بہرحال موجود ہے. وطن دشمن عناصر کو اور کچھ نہیں ملا نا تو بلوچستان کے پیچھے پڑ گئے, اور کمر کس کے یہ سارا کچھ بنا بنایا پکا پکایا. یہ کس نے بنایا, کس نے پکائی؟ ہماری اس میں شعوری کوشش نہیں ہے. اللہ تعالیٰ نے اس خطے کو ایک انتہائی شاندار جیو اسٹریٹجک لوکیشن سے نواز رکھا ہے, لیکن اس حقیقت کو ڈینائی نہیں کیا جا سکتا کہ وہ وسائل سے مالا مال ہے. وہ ایک بہت شاندار خطہ ہے, جنت نظیر علاقہ ہے, اور ابھی اس نے آباد ہونا ہے. بالکل ابھی بلوچستان کی طرف تو دھیان ہی نہیں جا رہا. کپتان سے پوچھیں تو کہتا ہے میں فائر فائٹنگ کر رہا ہوں, اور مجھے لگتا ہے اگلے 20 سال اس نے رکھے ہوئے ہیں صرف فائر فائٹنگ کے لیے. اس کے بعد 5 سال کے لیے ہی آئے گا اور حالات ٹھیک کرے گا. اللہ کرے کہ یہ 2 سال جو رہ گئے ہیں عمران خان صاحب, اور کچھ ہو نہ ہو, ہم جیسے بد نصیبوں نے آپ کے اوپر رقمیں لگا رکھی ہیں. آپ نے بھی رقم لگائی تھی. یار یہ میں فگریٹیولی بات کر رہا ہوں, انگریزی محاورہ ہے نا, ٹو پٹ یور منی آن سم تھنگ. تو وہ کہتے ہیں ٹو پٹ یور منی آن اے رائٹ ہارس اور اے رانگ ہارس. تو ہم نے عمران پر تکیہ کیا ہے, عمران کو سپورٹ دی, اور میں پھر کہوں گا کہ عمران کے یہ جو کی بورڈ واریئرز ہیں ان کا جو دل میں آئے کہے. آپ کی ڈس لائکنگ سے, آپ کے کمنٹ سے میں اپنی رائے تبدیل نہیں کروں گا, اور میرا کام ہے اسے بار بار بتاتے رہنا کہ پبلک پلس از ناٹ پلسیٹنگ یور وے, اٹ از گوئنگ دا ادر وے اراؤنڈ. ویری رائٹ. اور یہ اتنا بڑا انیشیٹو ہے عمران خان, اسے لوز نہیں کرنا. تمہیں اس وقت انتہائی شاندار, انتہائی لاجواب انوائرمنٹ میسر ہے. تمہیں اسٹیبلشمنٹ کی سپورٹ حاصل ہے, اس میں کوئی شک نہیں. تمہیں ینگسٹرز کی سپورٹ حاصل ہے, اس میں کوئی شک نہیں. تمہیں ایک انتہائی نااہل اپوزیشن کا سامنا ہے. یہ آپ کیا جی فتوی سازی کر رہے ہیں, کمال باتیں کر رہے ہیں آپ. نہیں, میں فکرہ ریویمپ کر دیتا ہوں. جی بالکل کیجئے. ਵੀਰੇ ਅਸੀਂ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਰੱਖਿਆ ਹੀ ਡਰਾਉਣ ਵਾਸਤੇ, اور ਤੈਨੂੰ ਪਤਾ ਨਹੀਂ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਬਹੁਤ ਅਲੱਗ ਕਰਦਾ ਹੀ ਹੈ. میں یہ کہہ رہا ہوں کہ اپوزیشن بیچاری کو اپنی مصیبتیں پڑی ہوئی ہیں. یہ تو ٹھیک ہے کہ نہیں؟ یہ بھی غلط ہے, کوئی مسئلہ نہیں ہمیں بھائی. یعنی آپ بغیر مسئلے کے ہیں, بالکل ٹھیک ٹھاک, کوئی پرابلم نہیں. بالکل بہترین. ان سے پوچھو. دیکھیے ہماری اپروچ ذرا ڈفرینٹ ہے. ہاں جی, آپ کی اپروچ اس لیے کہ میں جب یہ کہتا ہوں نا کہ اپوزیشن کا ستیہ ناش ہو گیا, اس میں 2 بڑی پارٹیاں, پیپلز پارٹی اور نواز لیگ ہے. تو گویا ہم کسی شمار قطار میں نہیں ہیں. نہیں, یہ میں نہیں کہہ رہا. تو
कह क्या रहे हैं आप, कह क्या रहे हैं? ਮੌਲਵੀ ਸਾਹਿਬ ਜਰਾ ਉੱਠ ਕੇ ਥੋੜਾ ਅੱਗੇ ਹੋ ਇਹ ਨਹੀਂ ਬਾਜ਼ ਹੋਣਾ ਹੈ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਅੱਲਾ ਨੇ ਇਹੋ ਜਿਹੇ ਆਈਟਮ ਭੇਜੇ ਨੇ। ਉਹ ਸਾਰੇ ਰਲ ਕੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਦੀ ਖਿਦਮਤ ਕਰੋ, ਮੇਰੇ ਥੱਲੋਂ ਇੱਟਾਂ ਕੱਢੋ, ਕੋਈ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਵੀ ਵਧੇ ਫੁੱਲੇ। ਵੀਰੇ ਬਹੁਤ ਇਨਵੈਸਟਮੈਂਟ ਕੀਤੀ, ਇਹ ਨਹੀਂ ਵਧਿਆ ਫੁੱਲਿਆ। ਕਿਹੜੀ? ਮੀਆਂ ਸਾਹਿਬ ਨੇ 35 ਸਾਲ ਆਪਣੀ ਜਵਾਨੀ ਦੇਤੀ, ਆਪਣਾ ਬੁਢਾਪਾ ਦੇਤਾ, ਕਿੰਨੀ ਖਿਦਮਤ ਕੀਤੀ ਹੈ। ਆਹ ਔਰੰਜ ਟ੍ਰੇਨ, ये बातें ना करो, ये बातें तुम परवेज इलाही के लिए करते थे। ਅੱਲਾ ਕਰੇ ਮੈਂ ਮਾਰੀ ਜਾਵਾਂ ਚੌਧਰੀ ਕੀਤੀ ਹੋਵੇ। ऑरेंज ट्रेन भी हमारा प्रोजेक्ट था। ਆ ਹੁਣ ਫੀਤੇ ਕੱਟਣ ਡਿਆ ਬੁਜ਼ਦਾਰ। अच्छा, कितना अजीब लगा कि उधर बुजदार फीता काट रहा है और एक दूसरे मकाम पर साद रफीक और अयाज सादक वो फीता काट रहे हैं। ਜਿਵੇਂ ਇਸਲਾਮ ਵੈਸੇ ਇੱਕ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਤੈਨੂੰ ਵੀ ਕੱਟਣਾ ਚਾਹੀਦਾ ਸੀ। ਤੂੰ ਫੀਤਾ ਨਾ ਕੱਟ, ਤੂੰ ਵਿੱਚ ਫੜ ਕੇ ਨਾ ਜੇਬਾਂ ਕੱਟ। इस ट्रेन से मैं आपको एक बात बताऊं, अगर कोई समझना चाहे ना इन लीडर्स के सियासी एक्यूमन को और इनकी इश्तहाए ज़र को, दोनों में से एक, ये अगर कहे ना कि जी हमने करप्शन नहीं की, तब भी ये पकड़े जाते हैं, मारे जाते हैं। और अगर कहें कि नहीं एक्यूमन की बात ना करें, वो कुछ और मामलात थे, तो फिर इसका मतलब है आपने करप्शन की। यानी एक टिकट फी कस वो 250 रुपए का है और आपको 40 रुपए में दिया जा रहा है। 210 रुपए सब्सिडी है। ये वहां पर होती है जहां पर मुल्क फ्लरिश कर रहा हो, इकोनॉमी के मसाइल ही ना हो, लोगों की जिंदगी को आसान करना मकसद है, बिल्कुल वहां पे करें। ये मॉडर्न निज़ाम आप उस मुल्क में राइज करने की कोशिश कर रहे हैं जो बेचारे चिंगची अफोर्ड नहीं कर सकते। ट्रेन अगर घोड़ों और गधों के साथ खींची जाए ना तब भी महंगी है। वजह ये कि आपने इंतहाई मुश्किल टैरिफ, इंतहाई महंगा किराया, यानी सब्सिडाइज करना इतना आसान है। आपने सिर्फ और सिर्फ 2 काम करने हैं और बहुत अच्छे तरीके से किए। नंबर 1, आपने कमीशन खाना था उसमें से बहुत सारा, वो खाया। नंबर 2, आपके सारे प्रोजेक्ट्स बशमूल ऑरेंज ट्रेन ऐसे थे जो दर्शनी पहलवान है, जो नजर आने वाले। तो आपने एक ऐसा ही प्रोजेक्ट लगाना था और लगाया, लगा के दिखाया। अवाम ये आपके सामने बैठे हैं, ज्यादातर 80% वोटर्स जो जानते हुए भी कि ऑरेंज ट्रेन में ये हुआ है, मेट्रो बस में ये हुआ है, दीगर प्रोजेक्ट्स में ये हुआ है, आंखों पे पट्टियां बंधी हुई हैं। सही मेरे बच्चे 3 दिन तो भूखे ने, मेरे को तो सुक्की रोटी भी नहीं कि मैं उन्होंने खवावा। आपने कहा था ना इमरान खान को वोट देना है, तो अब लिया ना मजा। ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਸਾਰੇ ਇੱਕੋ ਨੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ। ਤੁਸੀਂ ਕੀ ਤੇ ਇਮਰਾਨ ਖਾਨ ਕੀ, ਐਸਟੈਬਲਿਸ਼ਮੈਂਟ ਕੀ ਤੇ ਮੀਡੀਆ ਕੀ। ਇਹ ਬਾਬਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੂੰ ਬਚਾ ਸਕਦਾ, ਲੇਕਿਨ ਇਹਨੇ ਆਪ ਨਹੀਂ ਬਚਣਾ। ਇਹਦਾ ਦਮਾ ਠੀਕ ਹੋ ਜਾਏ ਨਾ, ਪਾਕਿਸਤਾਨ ਠੀਕ ਹੋ ਸਕਦਾ। ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਵੀ ਗੱਲ ਕਰੋ, ਇਹ ਕੌਣ ਆ ਤਾਜ਼ੀਆਂ ਅੱਖਾਂ ਬਣਵਾ ਕੇ ਆਏ ਆ? ये मीडिया है, मीडिया मालकान। अच्छा जनाब, आपसे बात कर लें कुछ थोड़ी बहुत? जी जी जरूर, क्यों नहीं। ਇਹ ਮੀਡੀਆ ਨੇ ਵੀ ਵੀਰੇ ਸਾਡੇ ਦੌਰ 'ਚ ਹੀ ਮੌਜਾਂ ਕੀਤੀਆਂ, ਹੁਣ ਭੁਗਤ ਰਹੇ ਨੇ ਸਾਰੇ ਹੀ। वाकई बात ठीक है। मीडिया ने मुशर्रफ दौर, जरदारी दौर एंड ऑफ कोर्स नवाज शरीफ बहुत मज़ा किया है, इतना कि अगली 2-3 जनरेशन्स के लिए काफ़ी है। लेकिन इमरान ने आते ही सियासी नाकबत अंदेशी का सबूत दिया है, तो अगर तो इस पर कायम रहें और नदामत भी नहीं है तो बड़ी अच्छी बात है। प्रॉब्लम यह है कि शो ये करते हैं कि हमें नदामत नहीं है, लेकिन वज़ीर इनके वो अंदर खाने राब्ते भी करने की कोशिश कर रहे हैं, हालात बेहतर करने की भी कोशिश कर रहे हैं और इस पे कफ़े अफसोस भी मलते हैं कि हमने बहुत बुरा किया। सरे फहरिस्त आपके असद उमर साहब एक बड़ा पढ़ा लिखा आदमी है और उसको पता है मीडिया की अहमियत का। मीडिया को अपने साथ मिलाने का मतलब ज़रूरी नहीं है कि मीडिया को करप्ट करके मिलाएं। हज़ारों तरीके और थे, लेकिन एक भी कम से कम कारगर कोई साबित नहीं हुआ। इस्तेमाल कोई तरीका किया गया हो या ना, मैं नहीं जानता, लेकिन दुरुस्त रवैया। जैसे फातहीन आते हैं ना तो मीडिया को मातूब करार देकर, जैसे जर्मन नाज़ीज़ ने ज्यूज़ का हशर किया था, वो करने की कोशिश की गई। भाई जहाँ तुमने करप्ट सियासतदानों को पकड़ा, साथ मीडिया को भी रगेदना शुरू कर दिया। या तो सबूत दो ना एक एक करके, जैसे नैब ने मामलात किए हैं सियासतदानों से मुताल्लिक, तुम मीडिया को भी उस पैराए में, उस स्टाइल में करो। तुम्हारे पास सबूत है कोई नहीं, तुमने गधे और घोड़े एक ही थान पे बांध दिए। ਇਹ ਕਾਲਮ ਦਾ ਫਿਕਰਾ ਹੀ ਜ਼ਾਇਆ ਕਰ ਬੈਠਾ ਹੈ। और जाया किस तरह हो गया चाचा जी? ਜ਼ਾਇਆ ਯਾਰ ਸੁਣਨਾ ਤੇ ਹੈ ਕਿਸੇ ਨੇ ਨਹੀਂ, ਅੱਖਾਂ ਦੇ ਤੇ ਪੱਟੀ ਬੰਨੀ ਹੈ। अच्छा उनकी पट्टियां आंखों पर हैं, कानों पर नहीं बंधी हुई। मैं जनाब ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ, ਜਦੋਂ ਮੈਂ ਚੈਨਲ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ, ਮਗਰ ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਅਖਬਾਰ ਸ਼ੁਰੂ ਕੀਤਾ। ਇਹ ਪੈਸਾ ਅਖਬਾਰ ਤੇ ਬਾਅਦ ਵਿੱਚ ਆਇਆ ਹੈ।
ਉਸ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਮੈਂ ਅਖਬਾਰ ਕੱਢਿਆ ਸੀ। ਇਹਦੇ ਅਖਬਾਰ ਦਾ ਨਾਂ ਸੀ ਟਗਾ ਅਖਬਾਰ। ਉਹ ਟਗੇ ਦਾ ਅਖਬਾਰ ਨਹੀਂ ਸੀ। ਇਹ ਚੈਨਲ ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਬਣੇ, ਇਹ ਅਖਬਾਰਾਂ ਐਵੇਂ ਨਹੀਂ ਬਣੀਆਂ। ਮੈਂ ਹਰ ਘਰ ਜਾ ਕੇ ਆਪ ਅਖਬਾਰਾਂ ਸੁੱਟੀਆਂ ਨੇ। ਬਲਕਿ ਆਪ ਖਬਰਾਂ ਦਿੰਦਾ ਸੀ, ਪਹਿਲੇ ਅਖਬਾਰ ਵੀ ਨਹੀਂ ਸੀ ਹੁੰਦੀ ਉਦੋਂ ਮੂੰਹ ਨਾਲ ਜਾ ਕੇ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਅੱਜ ਐ ਹੋ ਗਿਆ। ਸਮੋਕ ਕਿੱਥੇ ਚਲੀ ਗਈ ਹੈ? ਮੈਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਮਾਸਕ ਪਾਓ, ਹਾਲਾਤ ਕਿਹੋ ਜਿਹੇ ਹੋ ਰਹੇ ਨੇ, ਬਾਰਿਸ਼ਾਂ ਹਾਲੀ ਲੇਟ ਨੇ। ਆਫਤਾਬ ਕੈਮਰਾ 'ਚ ਕੋਈ ਵਾਕਫ ਹੈ? क्यों? ਮੈਂ ਤਾਂ ਚੈਨਲ ਬੰਦ ਕਰਾਉਣਾ। ਕੀ ਬਕ ਕਰਦਾ ਪਿਆ ਆਫਤਾਬ ਸਾਹਿਬ, ਇਹਨੇ ਨਾਲ ਤਾਂ ਮਹਿੰਗਾਈ ਚੰਗੀ। डॉक्टर रूबा आप बताइए, आप हमारा साथ देंगी? मैं सिर्फ और सिर्फ पाकिस्तान का साथ दूंगी, चाहे जो मर्जी हो जाए। ਆਹ ਹੋਈ ਨਾ ਗੱਲ। ਓਏ ਖੋਲੋ ਮੈਨੂੰ ਓਏ। ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਮੁਹੱਬਤ ਕਰਨ ਵਾਲੇ ਅੱਜ ਵੀ ਇਸ ਮੁਲਕ 'ਚ ਨੇ। ਵੀਰੇ ਇਸੇ ਤੋਂ ਇਹਦੇ ਹਾਲਾਤ ਠੀਕ ਨਹੀਂ ਹੋ ਰਹੇ। ਜਦੋਂ ਇਹ ਤਰੱਕੀ ਕਰਨ ਲੱਗਦਾ ਬਸ। मैं क्वेश्चन लेने लगा हूं जी। सर, पाकिस्तान की जो हालत इस वक्त नजर आ रही है उसमें ज्यादा कसूर सियासतदानों का है या अवाम का? ਬੇਟਾ ਪਾਕਿਸਤਾਨ ਨਾਲ ਡਾਇਰੈਕਟ ਗੱਲ ਕਰ ਲਾ, ਉਹ ਕੌਣ? ਉਹ ਪੁੱਤ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਬੇੜਾ ਗਰਕ ਕੀਤਾ ਹੀ। ਸਿਆਸਤਦਾਨਾਂ ਨੇ, ਆਵਾਮ ਨੇ, मीडिया ने और सब तो ज्यादा स्टैब्लिशमेंट ने। ये बात तो 100% सही कही है इन्होंने। मैं एग्री कर रही हूँ उनके साथ। और मैं भी कर रहे हैं। शेर एक बारी फेर, शेर एक बारी फेर। मियां दे नारे बचन के, मियां दे नारे बचन के, मियां दे नारे बचन के। ਤੈਨੂੰ ਹਜ਼ਾਰ ਨਹੀਂ ਆਉਂਦਾ? ਪਾਕਿਸਤਾਨ ਨੇ ਕੀ ਕੀਤਾ ਫਿਰ? ਮੀਂਹ ਦੇ ਨਾਰੇ ਉਹ ਮੈਂ ਵੀ ਕਰਨ ਲੱਗ ਪਿਆ। वेलकम बैक जी। डॉक्टर रूबा, खबर है कि शादी पर 10 अरब रुपए खर्च करने वाला भारतीय ताजिर दिवालिया हो गया। सारे पैसे उत्थे लाते हो? नहीं नहीं नहीं, उस वक्त दिवालिया नहीं हुआ। हाँ जी, दिवालिया ये उसके बहुत बाद में हुआ था, लेकिन ये हरकत दिवालिया होने वाली नहीं है। बिल्कुल है। अपनी बेटी की शादी पे उसने 10 अरब, बल्कि 10 अरब से भी ज्यादा है, 50 मिलियन पाउंड्स खर्च किए थे उसने, जो 10.5 अरब रुपया बनता है। लेकिन और सर, वो भी इंडियन। लेकिन सर जरूरत कहाँ पड़ती है? खर्च कहाँ हो सकता है इतना बेटी की शादी थी। लेकिन सर किस जगह इतने पैसे खर्च हो सकते हैं? करते हैं लोग जब। सर, जिस तरह अंबानीज ने इंडिया में एक ट्रेंड सेट कर दिया कि ज़्यादा से ज़्यादा महंगी शादी, और उस पर आप अमेरिकन सेनेटर्स को बुला रहे हैं और मशहूर जितने भी आइकॉन्स हैं। मुझे अंबानीज पे अफसोस नहीं होता, मुझे उन चीपस्टर्स और छछोरों पे होता है जो यूं करके देख रहे हो। तो यार तुम्हें इससे क्या लेना देना? अगर यूएस सेनेटर्स आ रहे हैं उसमें तो सर 40-40 दिन, 35-35 दिन पहले इनके फंक्शन शुरू हो जाते हैं। मुझे सबसे बुरी शोबिज के लोगों में बेशुमार चीजें हैं जिनसे मैं एग्री नहीं करता, लेकिन जो चीज मुझे इंतहाई नापसंद है ना, वो ये कि पैसे लेके शादियां अटेंड करना। पता है ना आपको? जी सर। बिग बी क्या और बिग सी क्या, बिग डी क्या, सारे के सारे ये करते हैं। हॉलीवुड से चला सिलसिला, बॉलीवुड से होता हुआ हमारे पाकिस्तानी टीवी स्टार्स, मैं एक को जानता हूँ, बहुत बड़ा एक्टर, टीवी का बड़ा, अभी कल तक बहुत बड़ा हीरो, कहता 20,000 दी दिहाड़ी हैगी, तुहाडे भरा ने शादी अटेंड करन जानी। मैं कहा अच्छा चलो जाओ। तो 20,000 दी दिहाड़ी की मतलब, तुम शादी पे? तो कहता रिश्तेदार दी कोई नहीं, मैं सिर्फ बस किस लिए जा रहे हो? एमी। मैं कहा वहाँ, तो कहता है मुझे क्या प्रॉब्लम है, जब जाऊँगा सब मुझे जानते होंगे, दूल्हे से भी ज्यादा मुझे जानते होंगे, बात भी ठीक है। तो मैं कि ये 20,000, मैं पागल हूँ ऐसी शादी अटेंड करने चला जाऊँ? मैं 5-4 घंटे स्पेंड करूँगा, जाना आना, पहले तैयार होना, तो 20,000 रुपये। और ये बात है आज से कोई 5 साल पहले की। भी सारे 20,000 नाम नहीं मैं बताऊंगा, लेकिन बाद में वो इतना बड़ा हीरो बन गया। वो अब भी यही हरकतें करता है, अब तो खैर बिल्कुल बेकार हो चुका है बेचारा। अब वो मेरे ख्याल 2000 में भी चला जाएगा शादी अटेंड करने। सेलिब्रिटी यही होती है, फिर पैसे ही लेने। बाकी वो समझते हैं कि सेलिब्रिटी होने की भी एक उम्र है और थोड़ी देर तक ये है, उस वक्त है। और बाकी बिल्कुल शोबिज़ की सेलिब्रिटी जाड़े की चांदनी की तरह। कॉलम दा फिकरा तुसी ब्याह च जाया करता। सर बड़ी दिहाड़ी लगती जे। यार तुम लोगों का तो हाल ही कोई नहीं ना, मैं हाथ जोड़ता हूँ, तुम मेरा मुंह बंद रहने दो तो अच्छी बात है। यार तुसी दसो सी को डरने अल्लाह माफ करे। यार ये जिनका मैं जिक्र कर रहा हूँ ना, ये वहां जाते हैं सेलिब्रिटीज की तरह, ये बैठते हैं और खिदमत करवाते हैं। ऐसी भांड बन के जाने ऐसी जी, आप वहां पर परफॉर्म कर रहे होते हैं भांड बन के। नहीं सारे शादी वाला नहीं करते, यकीन ये करता है नहीं, इन्हों का तो काम है ना। हफ्ते वाले दिन मैं DH गया, एक मेहंदी सी उत्थे, उन्होंने क्या आ जाना, वो बड़े ताजर आदमी ने लाहौर दे, उन्होंने मैंने लिफाफा देता, उन्होंने लगे मैं खाना ही खादा, बस सेल्फियां लवाइयां। लिफाफा लिया? हाँ जी। और सर जितनी बड़ी बड़ी शादियां हैं जिन पे बड़े बड़े पैसे लगे हैं, वो नाकाम हुई हैं एंड पे। एब्सोल्युटली, ये बड़ी खास बात। कहते हैं कि 85 to 90%
جن میں اس طرح کی بدحرکتی کی گئی تھی وہ برباد ہو جاتی ہیں شادی. اس لیے کہ اس شادی کے اندر ایک ایلیمنٹ ہے جسے آپ کہتے ہیں بغاوت. اور بغاوت کس سے ہے؟ اللہ تعالیٰ سے، جس نے اسراف کو سخت ناپسند کیا. یہ اس کی صریحاً حکم عدولی ہے کہ آپ ورنہ سپینڈ کرنے کو کیا ہے بھئی، یہ تو چلو ٹھیک ہے بزنس مین ہے. ایسے لوگ بھی موجود ہیں. جس طرح مارکوس بھی تو تھا نا، جس نے بلینز میں، یہ مارکوس بہت دور جا رہے ہیں. آپ ایجپٹ چلے جائیں، حسنی مبارک، ہاں جی، $70 بلین اس کی اوپر کی کمائی تھی، $70 بلین. اور آخری عمر میں اس کو جب بھی عدالت لایا گیا پنجرے میں ڈال کر، اور کچھ عرصہ پہلے وہ مرا ہے، ہمیں پتہ تک نہیں چلا. تو وہ $10 بلین لگا دیتا، اپنی ہی شادی پہ لگا دیتا. مال مفت دل بے رحم، یہ کوئی کمال نہیں ہے. کمال تو یہ تھا کہ امبانی صاحب کہتے ہیں کہ میں نے اپنی بیٹی کی شادی سادگی سے کریں. 5,000 روپے میں کی ہے اور $1 ارب خیرات کر دیا. دنیا کی سب سے مہنگی شادی کون سی تھی؟ کہا جاتا ہے کہ ایک رشین نے 2016 میں شادی کی اور اس پر اس نے بے انتہا پیسہ لگایا. یہ کنٹروورشل ہے، کہتے اس کے بارے میں یہ بھی ہیں کہ اس نے $1 ارب سپینڈ کیے تھے، جو بے تکی بات ہے، ماننے کو دل نہیں چاہتا. اس کی اپنی ورتھ زیادہ زیادہ $5-6 بلین ہے اور $1 بلین اس نے شادی پہ لگا دیا. لیکن لوگ لگاتے ہیں. ڈیانا کی شادی پہ کوئی تقریباً 32-33 ملین پاؤنڈز خرچ ہوئے تھے، جو آج کے حساب سے کوئی $110-12 ملین ہوں گے. لیکن یہ $1 ارب یہ بات سمجھ میں نہیں ہے. ہمارے ہاں ایک شادی بڑی خام خواہ بدنام ہو گئی تھی، چشتیہ میں ہوئی تھی کچھ عرصہ پہلے، few years back. ہاں جی، ارباں تو بڑے لوگ آئے. ہاں، وہ اس لیے کہ ان کا بزنس تھا دبئی میں اور بڑا تگڑا کنسٹرکشن بزنس تھا. عربز آئے ہوئے تھے اور انہوں نے یقیناً شکار بھی کیا ہوگا، تلور شلور کا شکار پہ وہ آئے ہوئے تھے. پھر ان کے لیے لیموز منگوائی گئیں لاہور سے. کچھ گاڑیاں دبئی سے آئی ہوئی تھیں کیونکہ ان کے انٹوراج میں آتی ہیں، وہ بلٹ پروف گاڑیاں ہوتی ہیں، آل ویدر گاڑیاں ہوتی ہیں، وہ ان کی اپنی تھی. وہ اس میزبان نے ارینج نہیں کی تھی. اس کے اوپر ایسا نزلہ گرا میڈیا کا، اس نے چند رپورٹرز کو گھاس نہیں ڈالی. انہوں نے کہا اچھا ایسی بات ہے. 4 ارب کا الزام ان پہ لگا تھا کہ انہوں نے ہر شخص کو وہاں پر تلور سے مدارت کی. اتنی تلوریں ایک سیزن میں ہوتی ہی نہیں ہیں. اور نمبر 2، تلور کون کھاتا ہے؟ تلور کوئی ایسا لذیذ جانور نہیں ہے. ہاں جی، یہ تو میڈیسن دے طور پہ استعمال. جی، اس کا بنیادی مقصد تو شکار ہے، اور وہ بھی باز کے ساتھ جو شکار ہوتا ہے اس کا منظر دیکھنے والا ہوتا ہے. باز کو اتنا تھکانے والا اور کوئی پرندہ ہے ہی نہیں. یہ تھکاتا ہے اسے، لیکن وہ تھکتا نہیں ہے، تھک یہ جاتا ہے بیچارہ. وہ مگر نقل ہو جاتے ہیں. مہربانی، مینوں کھلیاں پہ گئی. تو پھر اتنا یہ کیا وہ کیا، کچھ بھی نہیں تھا. چودھری شہزاد بڑا ہی لاجواب آدمی. بالکل جی. اے سیلیبریٹی گئی جی ایک جگہ دے اوتے 3000 سے چلا گیا. یہ گیا ادھر ڈبن پورے والے نو کھچے پھرتے سی بچے. پہلے وہ کہتے برنگیلا صاحب بیٹھو، پانی پونی بھی پیا. یہ پھر جدو کہتے میں چلاں، وہ کہتے بیٹھو پاجی بیٹھو، اور میں جا رہے ہیں. انہوں نے ٹائی تو پھڑ کے پایا. انہوں نے کہا بھائی پیسے دیتے تینوں. اچھا جی، یہ بندہ جس کا تذکرہ ہو رہا ہے، جس نے اپنی بیٹی کی شادی کی تھی، اس کا نام پرمود متل ہے اور یہ لکشمی متل کا بھائی ہے. واہ واہ واہ. لکشمی اسٹیل جائنٹ. تمہیں لکشمی متل کی مل یاد ہے؟ اسٹیل مل، جن دنوں تم بیگز وغیرہ اٹھا کے لیک اونٹاریو کے آس پاس پھرتے تھے نا. اتھے بھائی پھر رہے. ہم ہیملٹن گئے تھے جب. ہاں جی. ہیملٹن کے اوپر ٹاپ پہ پہاڑی پہ جا کے چھوٹی سی بے نظر آتی ہے. وہ شپ آ رہے تھے، وہ لکشمی متل کی بار برداری کرتے تھے. تو یہ ان کا بھائی تھا لکشمی متل کا. اس نے کوئی 10 ارب روپیہ سپینڈ کیا اور کچھ عرصے بعد بینکرپسی فائل کر دی. برٹن کی عدالت نے اسے دیوالیہ قرار دے دیا. اب وہ بیچارہ لون کی تلاش میں ادھر ادھر مارا پھرتا. جو کام ہوا ہے اس کا منطقی انجام یہی ہونا چاہیے تھا. سر بچیاں لی کماؤندا بندہ کی ہے. کاش تمہیں پتا ہوتا، کوئی تمہیں یہ سمجھاتا کہ واقعی بچیاں لی کماندا ہے، اپنے بچیاں لی نہیں کماندا. نہیں دیا
ना यार मैंने दिल से सिर्फ रोक लिया। मैं कहना चाह रहा हूं कि अपने बच्चों के लिए ही नहीं कमाते, सारी दुनिया के बच्चे आपके बच्चे हैं। और वैसे भी अगर अपने बच्चों के लिए था तो उनको दे देते, उनकी फ्यूचर लाइफ में काम आते हैं, बजाय से कि आप उस दिन उड़ा नहीं दो। देना तो उसने इससे कई 100 गुना ज्यादा था। मैं कहता हूं उन्हें दे, भले से दे, सब कुछ दे। 10 अरब था ना, उसमें से कोई 20 करोड़ रुपया शादी पे खर्च कर देता, बाकी सारे का सारा एक एंडाउमेंट फंड खोल लेता हाय हाय कि जो बच्चा आउटस्टैंडिंग होगा वो मेरे वजीफे पे पढ़ने जाएगा, लंदन, अमेरिका, कनाडा, जहां जाना चाहे जाए। वो ना बैंकरप्ट होता हाय और ना इतना जलीलो रुस्वा। बात फिर वही है कि ये टेस्ट की बात है। इस एक बंदा जिसको अच्छी शानदार सरदाई के गिलास का पता ही नहीं कि उसका तलज़्ज़ुज़ क्या है, अब जितनी मर्जी तारीफें करते रहे। टेस्ट बड्स होने चाहिए कि खैरात करने में, अल्लाह के रास्ते पे पैसा खर्च करने में नशा कितना है। जब उसे ये थोड़ा सा, इतना सा नशा भी लग जाए ना, वो कभी इन छिछोरी हरकतों पे, डेस्टिनेशन वेडिंग्स पे, तोहफे तोहफ पे, और फिर ख़ास तौर पे इन जैसे फनकारों को बुलाने पे। यार साडा जे लंगर चल रहा तो चलन दो। इंज जाईदा 20 मिनट माइक फड़ के एक अद्धा गाना, 4 ਉਹਨੂੰ जुगता ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ। नहीं, तुम इससे मुस्तस्ना हो। हाँ। तुम्हें तो मैं प्रमोट कर रहा हूँ इसलिए कि तुम जहां जाते हो तुम बेहतरीन एंटरटेनर हो। एक तो सिंगर भाई हमारे साथ ये वहां पे गया ना जब, जी जी जी, तो बेचारा हमने तो इसे पांडी बनाए रखा। और अभी जिस महफिल का मैं तस्करा कर रहा था, जिस जगह हमारा शो था हैमिल्टन, वहां इसको बड़े बड़े बाबे उठ के डॉलर्स इस पे निछावर करते थे। ये मजदूरी के जुमरे में आता है भाई, लेकिन वो जो करता है ना, ਉਹ ਮੈਂ ਪਲੇਟਾਂ ਧੋਣ ਲੱਗ ਪਾਵਾਂ, ਜੇ ਮੈਂ ਦੇਗਾਂ ਧੋਣ ਲੱਗ ਪਾਵਾਂ ਉਹਨਾਂ ਦੀਆਂ, ਲਾੜੇ ਦੇ ਪਿਓ ਨੂੰ ਨਹਾਉਣ ਲੱਗ ਪਾਵਾਂ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਸਟੇਜ ਸਾਫ਼ ਕਰਾਂ ਜਾਂ ਮੈਂ ਬਹੁਤ ਕਰਦਾ। ਭਾਜੀ ਮੈਂ ਮਜ਼ਦੂਰੀ ਕਰ ਰਿਹਾ, ਉਂਝ ਮੈਂ ਨਹੀਂ ਲੈਣੇ। So, Hazrat, we'll take a break. Stay with us. Welcome back. जी, खबर है कि पार्किंग लॉट में गरीबों के लिए कायम होने वाला 3 स्टार होटल सोशल मीडिया पर वायरल। 3 स्टार फैसिलिटीज हैं। बड़ी बात है। गरीबों वास्ते जी। हाँ जी। पार्किंग लॉट में तो फिर गाड़ियां किधर जाएंगी? ये है $1 मिलियन क्वेश्चन। ये इनफैक्ट सिर्फ रात के वक्त कायम होता है होटल, दिन में फिर वापस अपनी पोजीशन। ये बड़ा शानदार तजुर्बा है। मैं इतना इम्प्रेस हुआ हूं ना इससे कि कमाल कर दिया ना। ब्रिस्बेन में इन्होंने किया, ये ऑस्ट्रेलिया। ये कहते हैं कि हमने सर्वे किया, लातादाद ऐसे पार्किंग लॉट्स हैं कि जहां सुबह के वक्त गहमा गहमी होती है और रात के वक्त सब गाड़ियां, चूंकि दफातर में, अब दफातर की गाड़ियां तो घरों में चली जाती हैं, तो वो पार्किंग लॉट्स आम तौर पे दफातर के सामने बड़ी साफ सुथरी होती हैं, फर्श वगैरह बड़ा ठीक होता है। वो कहते हैं कि हम धोते हैं डेली बेसिस पर, साफ सुथरा करते हैं, बेड्स लगाए जाते हैं वहाँ पर गुस्ल खाने का बंदोबस्त किया जाता है, हज्जाम का बंदोबस्त किया जाता है, नर्स एंड डॉक्टर का बंदोबस्त किया जाता है, खाने पीने का बंदोबस्त किया जाता है। और जब आते हैं वो इतने सुकून से सोते हैं, बड़े मज़े से, जो होमलेस हैं। और वो कहते हैं कि हमें इसमें हेल्प करते हैं मुखैर हजरात, मुखैर इदारे, फिलंथ्रोपिस्ट जो हैं, और हमने हुकूमत से भी मदद मांगी है। एंड वी आर डूइंग वेरी वेल। सर आइडिया कितना कमाल है। कितना शानदार आइडिया। वैसे ये ख्याल उसी को आ सकता है जो खुद कभी बेघर रहा हो। ये भी है कि हम कहते हैं इसे खाना दे दो, इसे पैसे दे दो, इसे प्यार कर लो, इसे पुचकार लो। कभी गौर किया है कि इसकी हड्डियां अंदर से टूट किस तरह रही हैं? इसे खाने की कोई फिक्र नहीं है, इसको सिर्फ सोने के लिए जगह चाहिए। और मैंने जब सुना ना तो बखुदा मेरे अंदर में इतना पसीज गया दिल कि कभी मुझे मौका मिला तो मैं दबाऊंगा ऐसे लोगों को, दबा के सुलाऊंगा। कभी मुझे अल्लाह ने ये मौका दिया कि एक लम्हे वो बच्चे की तरह सो जाते होंगे, इसलिए कि सारा दिन बेचारे धक्के खाते फिरते रहते हैं कि कहाँ सोएं। इवन पार्क्स में आप नहीं सो सकते। जब आबादी कम थी ना, रेलवे स्टेशन पर बेंच के बेंच खाली होते थे, लोग सो जाया करते थे, फुटपाथों पे लोग फुटपाथ पे सो जाते थे। अब लॉ एंड ऑर्डर के इश्यूज, आबादी का इन्फ्लक्स, पार्क्स में नहीं सो सकते, फुटपाथ पे नहीं सो सकते, मुसाफिर खानों में नहीं सो सकते। अगर देखा जाए पाकिस्तान में भी 2 करोड़ के करीब हैं होमलेस पीपल। हुकूमत ने इस दफ़ा बहुत बड़ा इनिशिएटिव लिया, ये जो पनाहगाहों वाला। अच्छा है वो। वेरी गुड। मतलब दूर तो नहीं मैं जाता,
पंजाब के 36 अजला। देखें बुज़दार साहब, फिर आप कहते हैं कि हमारी कोई नेकी आपको याद नहीं होती। देखें 36 अजला हैं, 92 पनाहगाहें फंक्शनल हैं इस वक्त। वहाँ पे आपको बिस्तर, नरम गरम, अच्छे वॉशरूम, अच्छा बड़े अच्छे वॉशरूम्स और इज्जत वकार के साथ बेहतरीन खाना, वो खाना जो प्राइम मिनिस्टर कई दफ़ा खा चुका है। हफ्तावार मैं ते बब्बू जाया करना सी और मैं छड़ के आ जाया करना। अगर तो तुम सीरियसली कह रहे होते ना तो बखुदा मैं तुम्हें कहता मुझे भी लेके जाना। सर मैं सीरियस ही कह रहा उन्होंने इंटरटेन करांगे जरा। लेकिन उसने फिर टेढ़ी बात कर दी। ਉਹਨੂੰ ਤੇ ਹੁੰਦਾ ਵੀ ਜਿੱਥੋਂ ਵੀ ਜਾਈਏ ਪੈਸੇ ਮਿਲਣ, ਉਹ ਕਿਤੋਂ ਸਕੂਨ ਵੀ ਲਈਦਾ, ਦੁਆਵਾਂ ਵੀ ਲਈਦੀਆਂ। ਵਾਹ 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 ਅਲਬੇਲਾ ਸਾਹਿਬ ਇਹਨੇ ਕੱਖ ਨਹੀਂ ਕਰਨਾ, ਆਪਣੇ ਅਲਬੇਲਾ टीवी ਵਾਸਤੇ ਨਾ व्लॉग ਜਿਹਾ बना के ले आना। तो ये भी बड़ी नेकी है। जापान में एक होटल है, वहाँ ये फैसिलिटीज दी जाती हैं सारी। जापान जैसे इंतहाई महंगे मुल्क में एक 5 स्टार होटल है, वो अपना लेवल नीचे कर देते हैं 3 स्टार 2 स्टार करके। वो कहते हैं जो आए हमसे टिका के खाना खाए, हमारी फैसिलिटीज़ यूटिलाइज करे, सिर्फ 1 घंटा लाइव स्ट्रीमिंग देनी पड़ेगी कि तुम जो कुछ कर रहे हो हम लाइव स्ट्रीम करेंगे। क्यों? हमारी पब्लिसिटी भी पब्लिसिटी होगी कि इनको देख के कितने लोग वहाँ पे जाएंगे। नथिंग रॉन्ग विद इट, इससे तरगीब मिलती है। सर मैं जाऊंगा पनाहगाह में सलीम साहब के साथ। नहीं तुम क्यों जाओगे? क्यों? उसने तो एंटरटेन करना है। जी मैं भी एंटरटेन करूंगा। तुम एंटरटेन करोगे ड्रिल मशीन के साथ। इन्हें सुते मुसाफरां नूं वो बोर करना है। उन्होंने पनाह गाह तो कहना सानू पनाह दे दो। अच्छा ये भी उस पार्किंग लॉट होटल का कमाल है कि वो वाईफाई भी देता है, इंश्योर करता है कि आपके पास वाईफाई हो। खुदा दी कसम मैनूं लगदा कोई रिश्ता भी देणगे। बाकी सारी चीज़ें तो चलो समझ में आती हैं, खाना पीना, इवन हजाम, इवन डॉक्टर, इवन नर्स, साफ सुथरे कपड़े। ये चक्कर की ये भी एडा बहनोई टाइप क्यों समझ रहे हैं? ये जो भी है ना, ये जन्नत कमाने के लिए कर रहा है। है दुनिया च ही है जन्नत, लेकिन तलाश करनी पैंदी है जा ऐसे काम करके। टीम साहब हाँ जी, बहुत अच्छी गल्लां कर रहे, मर जाना कल। तेरा जो काम है मरे एक दूसरे ने दुआ करिए। तू मैनू बाजियां वाला कह, मैं तेनू चाह वाला कहूं। उसे तकलीफ पता क्या हो रही है? विजडम की बातें कर रहा है, दानाई की बातें कर रहा है, मैं क्यों नहीं कर रहा? किधर गया आज आपकी पढ़ाई, आपकी टीचर? मंसूर साहब ने पढ़ाना बंद कर दिया। वो खुद बड़े बिजी हैं आजकल, उन्होंने सारे मुल्क की रिसर्च कलियां ही करनी पैगी। सर हमारे गांव में नहीं, हमारे कस्बा गुजरात में। जगह ना बदल, कस्बे तो आ, कस्बे कहते हैं सखेरे तो आ, इसे कहते हैं कस्बे तो। सर हमारे कस्बा गुजरात में लोग अपनी हैसियत के मुताबिक रास्तों में नलके लगवाते हैं, दरख्त लगाते हैं, और हर घर में 2 मेहमानों के लिए, 2 राहगीरों के लिए, कोई मुसाफिर आ जाता है उसके लिए एक्स्ट्रा खाना पकता है। वाह वाह वाह। और जो मतलब जिम्मेदार हैं देरे पे किसी मेहमान को ठहरा लेते हैं। अगर कोई गरीब है उनकी बैठक होती है। ऐसे कोई मुसाफिर आ जाता है, मेहमान आ जाता है, उसके लिए बंदोबस्त होता है। कस्बा कनाडा च नहीं नहीं नहीं, भाई करते हैं, बिल्कुल करते हैं। देखिए आज भी लोग किसी वजह से टेक सिंह को याद रखते हैं। हाय हाय टोबा टेक सिंह, अपने टोबे की वजह से एक काम करता था, पानी भर भर के लोगों को ना बोतलों में, तो इमॉर्टलाइज कर लिया उसने अपने आप को। सर गंगाराम को देखें, हातिम ताई देखें, एक मुहावरा बन गया। सर हातिम ताई थे वो नहीं शिष्यम, ओ वो अशरफ ताई था। वो कराची का एक कैरेक्टर, हातिम ताई तो इसे ताई दे यार शायद वो कराटे वाला भी। कराटे वाला अशरफ ताई था। उनका एक कज़न हमारे न्यू हॉस्टल में हुआ करता था, अब्दुल खालिक ताई, रिमार्केबल। अच्छा एक दौर सी निंजा टैप बनता हर बंदे। हाँ, जब ब्रूस ली की फिल्में बड़ी हिट होती थी, जिनमें हमने भी नान चाकू सीखते हुए बड़ी चोटें खाई थी। मेरे सिर च वजया नान चाकू, मैं कहा परे ला जा। नान चाकू ये बरात दे के मारे लाड़े दे प्यो दे वजह। अरे नेक कमा तो याद आया, मेरे नाना जी ने एक खूह बनवाया सी, उसे खूह च डुब के मर गया जी। तू तो मौत दे खूह दा भी पानी पीता। बड़ा अहम वाक़या हुआ था, एक बड़ी अहम शख्सियत वो कुएं में गिरी थी, और वो कहते जब मुझे बचा लिया गया ना, 5वीं जमात में कहते मैं पढ़ता था, तो मुझे उसी दिन यकीन हो गया था कि अल्लाह ने मुझसे काम लेना है, बहुत बड़ा काम। वरना जिन हालात में मैं गिरा था, फ्रैक्शन ऑफ अ सेकंड अगर वो मुलाजमा दरवाज़ा बंद करने में ताख़ीर ना करती तो उसे आवाज़ ही नहीं आनी थी। वो करते करते ना एकदम उसका हाथ अटका, तो इस दौरान उसके कान में आवाज़ आ गई कि जैसे कोई चीज़ गिरी है। उसने कहा कोई जानवर गिरा है, तो ये कोई बिल्ली कुत्ता गिर गया। तो दिस वाज द यंग सर गंगाराम। कहते मैं पढ़ रहा था ऊपर बनेरे पे खड़ा, तो मुझे नज़र नहीं आया कि वहाँ पे
वो जो टेक लगाते हैं ना वो टूटी हुई थी, तो मैंने टेक लगाई थी, धड़ाम से नीचे कुएं में सीधा गिरे। सर वैसे इस दौर च बंदा अगर खूह कढ़ना चाहे निकल सकता? खूह नहीं, आप बोर करवाएं, बहुत लंबा, बहुत नीचे से बोर करके अच्छा पानी निकलवाइए और सलाह आम रखिए लोगों को। सर मैं सुनिਆ ਜਦੋਂ ਬੋਰ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਮਤਲਬ ਕਰੀ ਜਾਂਦੇ ਨੇ ਤੇ ਅੱਗੇ ਜਾ ਕੇ ਸਮੁੰਦਰ ਦੇ ਨਾਲ ਕਿਤੇ ਟੈਪ टच होते ना उधर। समंदर के साथ नहीं, नीचे पानी के अल्लाह ताला ने चश्मे बहा रखे हैं। अल्लाह ने इतना एहसान कर रखा है, और इतने मीठे पानी के, इतने शानदार पानी के, लेकिन अब इतनी आसानी से वाटर टेबल नीचे चली गई है। पहले आपको 70-80 फुट पे बड़ा मजे का पानी A1 मिल जाता था, अब 300, 400, 500, 600 फुट नीचे। सर हमारे कस्बा गुजरात में 12 फुट या किसी जगह पे 15 फुट की गहराई में पानी निकल आता है, 50 फुट की गहराई में मीठा पानी आता है। इन्हें इन्ना कस्बा गुजरात डिस्कस किया, मेरा दिल कर रहा है शो उठे ले जी। लेकिन जब वो चली गई थी तो आपने ज्यादा मिस किया था उनको। मैं तो उनको काफी मिस करता हूँ। इतना मिस करते हैं ना तो फिर ख्वाबों में आना शुरू हो जाते हैं। ख्वाब सर मैंने आज बताया, मैंने एक ख्वाब देखा, वो मेरा ख्वाब सुनते ही नहीं है। सारे नु रोको, मेरे छोटे छोटे बच्चे है ने। ख्वाब में क्या प्रॉब्लम है? ये खास तरह का ख्वाब देखती है, कहती है कि जो मेरे ख्वाब में आता है ना आमतौर पे वो फौत हो जाता है। और जिस दिन ने गल कही मैं सामने नहीं आता। ये बताएं कि और बहुत से लोग ख्वाब में आते होंगे, आते हैं तो वो सारे फौत हो जाते हैं? नहीं सर, जिसके बारे में जैसा देखती हैं वैसा हो जाता है। अच्छा, सर मैं खुशी वाले ख्वाब देखती हूँ, फिर खुशियाँ आती हैं। सोनी जी फिर खुशी वाले ख्वाब मेरे बारे देखो ना, आप ख्वाब देखें कि हम लोग अमेरिका फिर रहे हैं और वहाँ सामान उठाया। वैसे आप बता ही दें क्या हुआ था कनाडा में। अभी कहते सिर्फ उत्थे बैरी जहाज ਨੂੰ ਧੱਕਾ ਨਹੀਂ ਮੈਂ ਲਾਇਆ, ਬਾਕੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਕੀਤਾ। ਮੈਨੂੰ ਯਾਦ ਆਉਂਦਾ ਮੇਰੀਆਂ ਬਾਹਾਂ ਦਰਦ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੀਆਂ। ਜਦੋਂ ਕੈਨੇਡਾ ਤੋਂ ਆਇਆ ਨਾ ਘਰ ਗਿਆ ਵਾ 3 ਦਿਨ ਸੁੱਤਾ ਹੀ ਨਹੀਂ, ਆਪਣਾ ਸਮਾਨ ਕਦੀ ਇੱਧਰ ਰੱਖ ਦੋ ਕਦੀ ਇੱਧਰ ਰੱਖ ਦੋ। ਮੈਨੂੰ ਨੀਂਦ ਨਹੀਂ ਸੀ ਆ ਰਹੀ, ਬੇਗਮ ਕਹਿੰਦੀ ਕੀ ਹੋਇਆ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਕੋਈ ਸਮਾਨ ਸਮੂਨ ਚਕਵਾਉਣਾ ਤੇ ਦੱਸ, ਕੋਈ ਪੇਟੀ ਲਵਾਉਣੀ ਹੋਵੇ, ਕੋਈ ਆਪਣੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰਾਂ ਦੇ ਬੈਗ ਮੰਗਵਾ। ਮੈਂ ये जुल्म तुम पे कौन करता रहा? ਇਹ ਸਨ ਕੋਈ ਰਾਖਸ਼। ਮੈਨੂੰ ਰੋਬ ਨਾ ਕਹਿੰਦੇ ਸੀ ਚਲੋ ਉਠਾਓ, ਮੈਂ ਉੱਥੇ ਕੀ ਮਰਨੀ, ਮੈਨੂੰ ਇਸ ਵੀ ਮੈਨੂੰ ਛੱਡ ਨਾ ਜਾਣ। ਹਾਜੀ ਸਾਹਿਬ ਤੁਸੀਂ ਵੱਲ ਖੂਹ ਦਾ ਪਾਣੀ ਪੀਤਾ ਸੀ? ਖੂਹਾਂ ਦਾ ਪਾਣੀ ਹੈ ਸੱਜਣਾ ਤੋਂ ਵਾਰ ਦਈਏ, ਜਿੰਦਾ ਐਵੇਂ ਵੀ ਤਾਂ ਜਾਣੀ ਹੈ। वाह वाह। सर नागी साहब एक्टिव होते जा रहे हैं बहुत। नागी साहब ने पिछले किसी शो में गाना बहुत अच्छा गाया था, तुफैल न्याजी वाला। जी आपको बड़ी अप्रिसिएशन आई है भाईजान। काशा से गाना ना सुन ले हम। रेडियो तो बैठे नहीं बंदे, आप गाना सुनते हैं काशा से? हाँ काशा से जी, काशा गाना सुनाइए। मेरे दिल विच रह के मेरे दिल दा हाल ना जाने, तेरे बाजों कलियां बह के रोंदे नैन ने माने, जीना मेरा मरना मेरा नाल तेरे सी करत बार मेरा, मैं करा इंतजार तेरा, तू जिंद तू यूं जान मेरी, मैं तेनू समझावा की ना तेरे बाजों लगदा जी। बहुत अच्छे जी, वेरी बहुत अच्छी आवाज, लगता मेरा ਵੱਡਾ ਤਾਇਆ ਗਾ ਰਿਹਾ। ਇਹ ਗਾਣਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਨਬੀਲ ਸ਼ੌਕਤ ਦੀ ਆਵਾਜ਼ 'ਚ ਗਾਇਆ। ਸਾਰੋ ਮੇਰੀ ਖੂਹ ਵਾਲੀ ਗੱਲ ਵਿੱਚੇ ਰਹਿ ਗਈ। ਮੇਰੇ ਨਾਨਾ ਜੀ ਨੇ ਜਿਹੜਾ ਖੂਹ ਬਣਵਾਇਆ ਸੀ ਨਾ ਜੀ, ਉਹਦੀ ਕੇਅਰ ਵੀ ਕਰਦੇ ਸਨ। ਕੋਈ ਜਾਨਵਰ ਡਿੱਗਦਾ ਸੀ ਨਾ ਜੀ ਤੇ ਫਿਰ ਉਹ ਰੱਸੇ ਬੰਨ ਕੇ ਥੱਲੇ ਉਤਰਦੇ ਸਨ, ਉਹ ਜਾਨਵਰ ਬਾਹਰ ਕੱਢਦੇ ਸਨ। ਔਰ ਜਾਨਵਰਾਂ ਨੂੰ ਵੇਖ ਕੇ ਡਰਨਾ ਹੀ ਮਰ ਜਾਂਦਾ ਸੀ। ਔਰ ਕਈ ਵਾਰੀ ਜਾਨਵਰ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮੈਂ ਇੱਥੇ ਠੀਕ ਆ, ਮੈਂ ਰਹਿਣ ਦੇ, ਓਏ ਮੈਨੂੰ ਟੱਚ ਨਾ ਕਰੀ ਨਹੀਂ ਤੇ ਮੈਂ ਖੁਦਕੁਸ਼ੀ ਕਰ ਲੈਣੀ। ਕਹਿੰਦਾ ਤੇਰੇ ਦੁੱਖੋਂ ਤੇ ਮੈਂ ਛਾਲ ਮਾਰੀ ਫੇਰ ਕੱਢਣ ਦੇ। ਔਰ ਕਈ ਵਾਰੀ ਕਈ ਜਾਨਵਰ ਆਪ ਨਿਕਲ ਕੇ ਨੂੰ ਵਿਖਾਉਂਦੇ ਸੀ, ਪਰ ਹੋ ਜਾ ਮੈਂ ਆਪੇ ਆ ਜਾਣਾ। तो दिन रात आज के शो का वक्त खत्म हुआ। आपसे मुलाकात होगी इंशाअल्लाह कल। इजाजत दीजिए, अल्लाह हाफ़िज़।